बाना तनी मुनी इज्जत बा बड़का इज्जत बा। अच्छा तू ही बताव तहरा गांव के साला कौन ऐसा लड़का सियान बा जौना के चक्कर में भाग के तू 2-4 जिला के चक्कर नहीं खुल गई पूरा साला जानता जान गइल बा हमरा का माने मूड़ी पर सवार भरे कि दारू पी के हम सकार लेनी कि हम साली के बियाह हम कराए हैं तहार पियक्कर बाप तो दारू पी के साला सब जमीन बेचता हमरा मूड़ी पर ध देले बा एकरा के जौना के चक्कर में तू 2-4 जिला के चक्कर नहीं खुल गौले ना एगो लड़का बाच ना गइल रहे कौन वो टुनटुनवा टुनटुनावा ऊ तो साला लंगड़ बा ऊ लंगड़ रूस लेके तू भाई के ओकरो के फिरक करल बाप रे बाबू केंगा भागी भाई हैं बताओ मुड़ी पले के भक्तू ओकरा के छैटी में तब वो बाचल बा नो ए जी अभी हमरो बारे में सोची लो हमरो साथी अभी तक कुछ ऊंच नीच नहीं के भइल रोज हम इनका दुआरी पर बोरा बिछा के सुता तनी आ गीत गावा तनी बोला कहिया हमारा आई बारी हो हम कॉल ले बानी पूरा तैयारी हो साले तू कहां से भगवाए तार लगे भागे के भाड़ा बा पैकेट में 10 रुपया हाँ तो भाड़ा कहाँ से रही 3 साल से यहाँ खोटा तनी आज 1 रुपया सैलरी ना देलन भाड़ा पूछे तेरे कहाँ से चुप साला खाली पैसा पैसा कइले रहेला जीजा जी हमरो सपना बा कि ब्याह शादी होई और बाड़ी फुलवारी गुलजार होई अच्छा गुलजार होई तब केंगा 6-6 गो से प्यार होई हैं आदत तब बिगाड़ देले बारू तार कौनो लक्षण बा कि बियाह शादी होखे लोग बियाह खातिर सोमारी करेला आ तू सोमारी के दिने भूखा रहेली आधा बेरा के बाद जाके होटल में छोला घींच देली कहां से होई बियाह जीजा जी ये सब छोड़ी ना कौनो लड़का के देख के हमार ब्याह करा दी ना अरे का बियाह करबू बियाह कइले से का होई बताओ जैसे तू बियाह करके जइबू अपना मर्द के घरे ओ बेचारा के तुरंत समस्या खड़ा हो जाई हैं आ समस्या जब खड़ा हो जाई तब बोझ जा कि 2-3 साल में और समस्या पैदा हो जी है सब तो का होई ये हम अन्याय ना होखे जब इंसान के साथे बहुत गलत हो जैसे हमरा साथे आज गलत हो रहा बा ऐसे हम तरह से कहत नहीं कि 2-3 साल खेपो अभी हमरे मुंह देखे हमरा मुंह में का पिरुआ पड़ल बा कि हमारा मुंह देख के ना रहत चुप इनकर जीजा हम है कितने हैं बताओ इनका बहन से बियाह करे के कुर्बानी हम न देले बनी तब कुछ तो हम लोग के तनी फेयर लवली के सवाल बुझाता बात बुझाता रे नु हाँ तो जी यहीं तक का हो गए रौड बियाह शादी हो गइल बा रौड घर में पत्नी बियाह पारिवारिक आदमी बनी रौडा मार के बेलना से मुंह चिवड़ा कर दी तेरे अंदर ही ऐसा एक्सपीरियंस बा मेहरारू से मार खाइल एगो कला होला हम उस सारा कला के अवतारित होके अब तक बैठल बानी बुझ जो बाबू लात खात रहे लेकिन इनका से बतियात रहे बाल साला अब हम यहाँ से जाता नहीं अब हमारे यहाँ दाल गले वाला नहीं है ना यहाँ हमारे तनख्वाह मिलता और ना बियाह मिलता दो चला दो हॉस्पिटल में जाके देख कोनो मरीज आयल कि ना ए अब तो कंपाउंडर वो चल गए अब हमरा कुछ कुछ होता एक्सक्यूज मी चुप हो जा काल के मेहरारू के पिटाई हमरा तनी भी दुखाते बा खाली तू पिटवा दे हमरा के अब हम तरह से ना बोले कट्टी सो गल जा बाग जीजा जी रहुआ तो खाली मजाक करीला इना के हमार शादी बियाह करवाई अब रहुआ नहीं खिनु करत ऐसे हम अपन फोटो अखबार में छपा दिले बने 1500 रुपया देके तब वो कौनो नहीं खनसावत बियाह करेला जीजा जी रहुआ कुछ करे ना करे लेकिन तू कुछ करे देबू तब हम करे काजी यही जब बियाह शादी के बातचीत होता का कंपाउंडर लागो तो पेशेंट आ गल कोनो कम टाइम में पेशेंट आइल बा देख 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 इंजा के सही से डॉक्टर साहब पुर्जी काटी किंकर बांस